एकादश स्कंद द्वात्रिंशोऽध्याय श्री शुक उवाच एवे हो परीक्षित शुण विधाता आदि देवगणम रजनी मुखे दिवान्ते मिलिले कृष्णर अग्रते विदशनाथ पुरंदर मिलिले गौरी शंकर गंधर्व पितृगण पिशाच किन्नर चारणम यक्ष गुह्यक जे किन्नर घेनिण नाना उपहार नगमन खेला देखी मिलिले भुवन उपेकी दिव्य कुसुम बरसंती जय शबदे कले स्तुति कटे देखी देवगण मने चिंतिले नारायण देवଙ୍କ ମନ୍ଦିରେ ମୋ ବାସ ଯେଣୁ ଏ ମୋହର ବିଶ୍ୱାସ ଏହାଙ୍କ ଅର୍ଥେ ଅବତରି ମୁझे ଧରଣୀ ଭାରା ହରି ମୁझे ମୋହର ମହିସ୍ଥଳେ ବିହରେ ନାନା ଯୋଗ ବଳେ ମତେ ନ ପାରେ କେହି ଲକି ଯେଣୁ ମୁଁ ସର୍ବଭୂତେ ସାକ୍ଷୀ ମୁଁ ଆଜି ସମାଧି ପ୍ରବେଶେ ଶରୀର ଛାଡ଼ି ନିଜ ଅଂଶେ ବସିବି ଦେଖନ୍ତୁ ଏ କ୍ଷଣ ଏତେ ବିଚାରୀ ନାରାୟଣ ଦୟାସାଗର ଭଗବାନ ତକ୍ଷଣେ ବୁଝିଲେ ନୟନ ସମାଧି ବସି ଦୃଢ଼ାସନେ ପ୍ରାଣ ସଂଯମନ ପବନେ ଧାରଣା ଅଗ୍ନି ସନ୍ଦୀପନେ ଦେବ ସମୂହ ଅବଧାନେ ନିଜ ଭୁବନେ ଗଲେ ହରି ଜୟ ଶବଦେ ଦିଗପୁରୀ ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର କଳେବର ଅଶେଷ ଜନ୍ତୁ ସୁଖଘର ଧ୍ୟାନ ଧାରଣା ସ୍ତୁତି ସ୍ଥାନ ମହିମଙ୍ଗଳ ଅଭିରାମ ସଂସାରୁତରେ ଯାହା ଦେଖି ହରି ଚଳିଲେ ତା ଉପେକ୍ଷୀ ଦୁନ୍ଦୁବି ଶୁଭେ ସୁରପୁରୀ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ଅପସରୀ ଆନନ୍ଦେ ପାରିଜାତ ମାଳ ଦେବେ ବରସି କଲେ ଖେଳ ଶବଦ ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ ଦେବେ ବୋଲନ୍ତି ଅନ୍ୟମାନେ ଚାଲ ଏହି ପଥେ ଯିବା କୃଷ୍ଣର ଚରଣେ ପୂଜିବା ମତ କରି ସେ ବିଚାର ଘେନାର ନାନା ଉପହାର ଏ କୃଷ୍ଣର ପଛେ ଜାନ୍ତେ ବେଗେ ପୁରିତ ଉତ୍ସବ ଉଦ୍ବେଗେ ଯେମଣ ପଥେ କୃଷ୍ଣ ଗଲେ କେବେ ହେଁ ଦେବେ ନ ଜାଣିଲେ ପରମ ଜ୍ୟୋତି ଶୂନ୍ୟ ମିଶେ ମେଘେ ବିଜୁଳି ଯେନେ ଦିଶେ ଏ ଭବ ବିଧାତା ଆଦି ସୁରେ ଶୂନ୍ୟ ଚଳିଲେ ଯେ ଯାପୁରେ ନ ଦେଖି କୃଷ୍ଣର ଗୋଚର ହୃଦୟ ହୋଇଲେ ଚମତ୍କାର जीव से सर्वभूते थाई ताहाकु केहि न देखई हरिंकी से देखिबे काहीं जाहार आदि अंत नहीं आत्मा को आपणे सृजई आत्मारे आत्मा प्रसरई आत्मारे आत्मा भावे रहे जंतु गोचर आत्मा नुहे आत्मा को आत्मा बले रहे एणु सकल आत्मा वये शुण हे परीक्षित तुई जमर घरु भाव ग्राही गुरु बालक आनीदेले तोते हें गर्भे से रखिले मते महिमा जार से हुए नर अवतार से हरि अंते अंत करे प्रलय भय से संहरे समरे हेले ताकु जिणी महामहिमा चक्रपाणी ए चरणे बिंधिला से व्याध खंडिले तार अपराध देखाई दर्शन गति ताहाकु स्वर्गे देले स्थिति आपणा तनु से न रखे एकथा मूर्ख जन लेखे पालन संहारण अनादि प्रभु नारायण ए निज खेला मात्र करे थाई अशेष शक्ति धरे से विष्णु परम कारण अनादि प्रभु नारायण तथापि निज वंश मारी धरणी भाग परी चारे नाही प्रयोजन तेणु से गले निज स्थान से देवदेवंकर पति देखाई तांकु दिव्य गति जेसने नट लीला करे से निज मायारे विहरे मते गोविंदर गति एवे ओ शुण नरपति तार चरित ए शयले जे प्राणी उठी प्रात काले करई श्रवण कीर्तन भावे भकत जेते जन सुंदर गोविंदर गति निर्मल हुए तार मति संसार ताप न लागई अंते परम गति पाई बेह शुण कृष्ण लीला दारुक द्वारका जे गला रोदन कली उच्च स्वरे पशिला द्वारका नगरे देवकी वसुदेव पादे पड़िला दुख शोक नादे शुणी मिलिला उग्रसेन देखी दारुक आगमन ए दारुक पड़ी शोक नादे पड़िला उग्रसेन पादे ए जादव बल नाश कथा राम गोविंद व्यवस्था दारुक मुकुता शुणी कृष्णर जेतेक तरुणी शोके होइले मूर्छित धरारे पड़ी मोहगत सकले मिली एक स्थाने रोदन करी उच्च सने राम गोविंद तनु त्यागे प्राणे के धरु हृद बागे धीरे बदन कर जोड़ी कांदंती मोहि तले पड़ी आहा गोविंद बोली भले देवकी वसुदेवे कोले पड़ी छाड़िले निज प्राण देखी वसुदेव तक्षण ए चकिते चौदिगे चाही कातरे कंपे तार देई डाकिला तोड़िबेनी कर आस गोविंद हलधर देखा सुंदर चरण बोली छाड़िला निज प्राण वसुदेवर जेते नारी कर चरण दृढ़े धरी अनले होइले दहन गमिले वैकुंठ भुवन कृष्णर श्रेष्ठ अष्ट नारी रुक्मिणी देवी आदि करी देवचारी भगवान अनले होइले दहन अर्जुन देखिता नयने सुमरी कृष्ण कथा मने अनित्य देखिए संसार हृदय चिंती करी स्थिर न देखी बंधु जने प्राण हुड़िले जणे जणे अर्जुन नेता अनले दहन कला सिंधु कूले ए जेहबा रहिले जीवने कृष्णर जेते नारी माने ताहाकु घेनाई अर्जुन पुरे जे थिले प्रजाजन सकले घेनी एक मेले तीरे मिलिला रात्र काले
ଦେଖନ୍ତି ସର୍ବଲୋକ କୂଳେ ତକ୍ଷଣେ ସମୁଦ୍ର ଉଲ୍ଲୋଳେ। ବୁଡ଼ିଲା ଦ୍ୱାରକା ନଗର ଛାଡ଼ି କୃଷ୍ଣର ନିଜ ପୁର। ତେଣୁ ସେ କୃଷ୍ଣ ସନ୍ନିଧାନେ ରହେ ପ୍ରଳୟ ଅବସ୍ଥାନେ। ତେଣୁ ସେ ଦ୍ୱାରକା ନଗର ସକାମ ଈଶ୍ୱର ମନ୍ଦିର। ପରମ ପବିତ୍ର ମଙ୍ଗଳ ଯହିଁ ବିଜୟ ଆଦି ମୂଳ। ବାଳକ ବଜ୍ର ତାର ନାମ ତନୁ ସୁନ୍ଦର ଗୁଣ ଧାମ। ତାହାକୁ କଲେ ତହିଁ ରାଜା ସୁଖେ ପାଳିଲା ଜନ ପ୍ରଜା। ଅର୍ଜୁନ ଛତ୍ର ଧରି ଶିରେ ସେ ରାଜା ଦ୍ୱାରକା ନଗରେ। ମଙ୍ଗଳ ଅଭିଷେକ କରି କୃଷ୍ଣ ବିଧବା ଯେତେ ନାରୀ। ସକଳ ପାରିଷଦ ଯେତେ ଅର୍ଜୁନ ଗଲା ଇନ୍ଦ୍ରପ୍ରସ୍ଥେ। ପଥେ ସେ ଗଲା ଦୁଃଖ ଶୋକେ କୃଷ୍ଣ ବିଚ୍ଛେଦେ ଅଶ୍ରୁ ମୁଖେ। ଶୁଣି ତୋ ପିତାମହ ଗଣେ ରାଜ୍ୟ ଛାଡ଼ିଲେ ତତ୍କ୍ଷଣ। ଏ ମସିରେ ଅଭିଷେକ କରି ତୁଜେ ପାଣ୍ଡବ ବଂଶଧାରୀ। ଉତ୍ତରେ ହେମପତେ ଗଲେ ଅନ୍ତେ ସେ ବୈକୁଣ୍ଠେ ବସିଲେ। ଶୁଣି ଏ ଅଭିମନ୍ୟୁ ବଳା ଯେତେ କହିଲେ କୃଷ୍ଣ ଲୀଳା। ଏହା ଯେ ଶୁଣନ୍ତି ଶ୍ରବଣେ ଶ୍ରଦ୍ଧାଏ ଗୁଣନ୍ତି ବଦନେ। ସେ ନର ତ୍ରିଭୁବନେ ଧନ୍ୟ ଦେବେ କରନ୍ତି ତାକୁ ମାନ୍ୟ। ନର ଯଶ ଗୁଣ ଗାଥା ନିରତେ ଯେ କରନ୍ତି ଚିନ୍ତା। ହେଳେ ତରନ୍ତି ଭବତରି ଜଗତ ମଧ୍ୟ ଯଶ ପୁରୀ। ଅତି ପତିତ ଦୁରାଚାର ଯେହବା ପାପିଷ୍ଟ ପାମର। ସେ ହରି କଥା କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣି ତରନ୍ତି ଭବ ତରଙ୍ଗିଣୀ। ପ୍ରାଣ ବିଯୋଗେ ବ୍ରହ୍ମମୟେ ପଶନ୍ତି ନାରାୟଣ ଦେ। ଶ୍ରଦ୍ଧା ବିହୀନେ ଅବହେଳେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଶୁଣେ ଏକାବେଳେ। ଭକତି ଲୋଭେ କୃଷ୍ଣ ପାଦେ ନ ପଡ଼େ ଭବ ପରମାଦେ। ପରୀକ୍ଷେ କହେ ବ୍ୟାସସୁତ ଶ୍ରୀ ଏକାଦଶେ ଭାଗବତ। ଏଣେ ଜୀବନ ପରିତ୍ରାଣ ସୁଜନେ ନିତ୍ୟ ଏହା ଶୁଣ। ଭକତି କୃଷ୍ଣ ପାଦେ ଲୋଭ ମନୁଷ୍ୟ ଜନ୍ମର ଏ ଲାଭ। କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ମୁତୁମ୍ବ ଭୃତ୍ୟଙ୍କର ଭୃତ୍ୟ। ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସହିତାଂ 82 ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଶୁକ ପରୀକ୍ଷିତ ସମ୍ବାଦେ କୃଷ୍ଣ ବୈକୁଣ୍ଠ ଗମନମ୍ ନାମ 32 ଅଧ୍ୟାୟ। ବୋଲ ଆନନ୍ଦେ ଏକ ବାର ହରି ହରି ବୋଲ।